आप मन देखत हव छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी चैनल छत्तीसगढ़ संवाद समृद्धि पथ। मैं विजय कुमार देशलहरे। अभी हमन ए समय पहुँचे हुए हन बेमेतरा जिला के विधानसभा क्षेत्र अंतर्गत नवागढ़ के ग्राम पंचायत जंगलपुर में हन। यहाँ के रोड की स्थिति ल देखो तो आप गड्ढा ही गड्ढा, पूरा रोड में आवागमन ला देख करके बहुत ही ज़्यादा समस्या के सामना करे ल पड़थे। और आप ला ये भी बता देथंव, ये रोड ऐसे रोड है जहाँ से आसपास के कई एक गांव के स्कूली बच्चा है और ये गांव में एक सोसाइटी भी है। सोसाइटी भी जाए बर भी किसान मन ला अपन किसान के अपन अनाज ला सोसाइटी लेगे बर भी बहुत ज़्यादा समस्या के सामना करे ल पड़थे। कई एक तो गड्ढा ल लेकर के गिर जाथे, ऐसे करके भी सामने म हमर जग बात आत रहिस हे काफ़ी लंबा समय से। ओकर साथे साथ कई बार गाड़ी में धान लेकर के जात जात पलटी होए के भी बहुत बड़े समस्या के समाधान ला एमन गुजर के जाए ल पड़थे। ये ऐसे रोड है जेन म ये हमर स्थानीय मंत्री दयाल दास बघेल जी हर हवय, जेकर विधानसभा क्षेत्र ओकर वोट, कहा जाथे कि वोट बैलेंस यही डाढ़ी क्षेत्र से सबसे ज़्यादा अधिक मिले जाथे। लेकिन यही क्षेत्र के रोड के हाल ला देखबे तो गड्ढा ही गड्ढा, जेन म चले के लायक नहीं है। तो आवा हमर साथ में जंगलपुर के कुछ हमर साथ में रोड में चलने वाला साथी हमर साथ जुड़े हुए हैं, इकर से जानथन कि रोड की स्थिति का है और कब से ऐसे है और कतना जनसंख्या के हिसाब से कतना आवागमन रहिथे। भैया, आपका नाम? भगत राम मेहर। कौन सा गांव रहिथे? जंगलपुर। अच्छा, तो आपके ये रोड जहां हमन खड़े हुए हैं, तो एकर स्थिति कैसे है? बहुत खराब है रोड है। तो काय का समस्या आप मन ला होथे? बहुत समस्या है। सोसाइटी के धान के लेगब लावब, बच्चा के, स्कूल वाले बच्चा के परेशानी, फिर गांव के। ऐसे कतेक जनसंख्या में ये रोड से आपके गांव के होही, और ऐसे आसपास के ऐसे कितना गांव है जेने रोड से गुजर करके मुख्य मार्ग या फिर जिला मुख्यालय जाना है तो वो जाए ल पड़थे? तो फिर यहाँ की जनसंख्या 700 है जंगलपुर के। और आसपास के ऐसे के ठन गांव के मन आथे? ऐसो आसपास के 12-15 ठन। 15 गांव के। तो ये रोड की स्थिति कहाँ से कहाँ तक के एकदम गड्ढे गड्ढे एकर से आप मन ला आ जाए म तो आवागमन में बहुत ज़्यादा समस्या होथे, तो एला बताओ। खाम्ही मोड़ से बिरमपुर तक आए जाए में बहुत परेशानी है। ठीक है, जैसे आप देखे हो कि हमर जेन गांव में खड़े वहाँ के एक साथी हमर साथ में जुड़े रहिस, तो बताइस हे कि आसपास के पूरा गांव के लइका के साथे साथ धान के किसानी में भी लाना ले जाना, सोसाइटी लाए में भी के एक किसान के तो धान के बोरी गिर जाथे। ओकर साथ ही साथ हमर साथ में अउ एक आवत हे, रोड में चलत आवत हवय, ओकर से हमर जानकारी लेथन कि एकर से हमन ला कतना हे होथे, तेन ला हमर पूछथन। एक बाइक सवार आवत हे ओकर से कि अभी रोड में आप चलत आए हव, तो कहाँ से कहाँ तक के हव भैया आप? खाम्ही मोड़ ले बीरमपुर तक एकदम कचरा हे रोड ह। कई पइत गाड़ी पलट गे हे अउ लइका मन ला परेशानी होवत हे, सोसाइटी में आए बर परेशानी होवत हे। 5 साल हो गए बनही बनही कि कहत, कोई ध्यान नहीं देवत हे मुख्यमंत्री, मंत्री जी ह। ओखर हमार पूरा ये क्षेत्र ह पूरा मंत्री के, दयाल दास के, पर भी ध्यान नहीं देत हो। ऐसे भी जानकारी हमारे के स्वीकृति हो चुके रहिस हे, लेकिन एला फिर से रिजेक्ट कर दिए गए है। और जानकारी हमला प्राप्त अनुसार से जानकारी आए है कि एमा चले योग्य है करके, का ये वास्तव में चले योग्य है? ये तो भाई सामने में दिखत हे, ये तो डबरा डिलवा है एकदम, कई ठन गाड़ी पलट पलट गए है। अब चले के योग्य है, पर देख लन भाई सामने में एकदम खचवा डबरा डिलवा हवय। यही साथे साथ हमर साथ में एक झन और राह चलते साथी आए से हमर आज ओकरो से पता बात करथन कि रोड की स्थिति का है और कैसे है। भैया, आपके शुभ नाम? राम निहोरा सिंह। अच्छा, कहाँ से हो आप? जंगलपुर से। जंगलपुर से। जी। तो रोड की स्थिति का है? बहुत जर्जर है, बहुत दयनीय स्थिति है। गांव के आम आदमी ला अतका समस्या होत हे, जेन अभी देश के कोनो क्षेत्र, कोनो राज्य में नहीं होत होही। ये गांव की स्थिति, अब ये रोड की स्थिति बहुत ही बुरा है। माननीय मंत्री जी तो अपन भाषण दे के जहाँ भी प्रोग्राम लेथे, चल देथे, आश्वासन दे के करबो करबो कहिके। सुनने में आ हे कि रोड पास हो गे रहिसे, ओखर बाद कोई ध्याने नहीं दे, पुल डाले 1 साल हो गए। अउ स्कूल के लइका मन ला मेडिकल सुविधा, मतलब अगर आपातकालीन गांव कुछ होत हे, ओला मेडिकल सुविधा नहीं मिल पावय, गाड़ी 4 किलोमीटर पहले ही खड़ा हो जाथे। आसपास के आश्रित जेन गांव हवय, वो गांव के आदमी मन ह हमार गांव आए बर बहुत ज़्यादा दिक्कत के सामना करे ल पड़थे ओमन ला। बहुत ही ज़्यादा रोड के कंडीशन खराब हवय। तो हमन तो यही कहना चाहत हन कि जतका जल्दी हो सके रोड ला सुधरवावय, रोड ला मरम्मत करावय, अच्छा से बनवावय, ताकि आवागमन के सुविधा हमर मन के बने रहय। बस यही कहना चाहत हन। जी, आप मन देखे साथी हो कि ये रोड की स्थिति कौन प्रकार की, कितना जर्जर हवय। हमर तो बात करत रहेन कि स्कूली बच्चा आवागमन ला ही लेकर के, लेकिन एक बहुत बड़े अउ बात सामने आए हे कि अगर स्वास्थ्य सुविधा लेकर के भी, अगर आपातकालीन सुविधा अगर ले जाना है, तो रोड के गड्ढा के देखते हुए गाड़ी आए जाए में भी बहुत तकलीफ है, जेकर वजह से आपातकालीन सुविधा भी मरीज ला नहीं मिल पावत है। आप मन देखत रहो हमर छत्तीसगढ़ संवाद समृद्धि पथ में, मैं विजय कुमार देशलहरे।